के जंगल में शिव जी के पावे खातिर तपस्या करत तारी। आ एने भगवान शिव शंकर 87,000 वर्ष खातिर समाधि लगौले बानी। पार्वती के ऐसा घोर तपस्या देख के आ भगवान भोलेनाथ के समाधि में लीन देख के ब्रह्मा जी, विष्णु जी, सब देवी, अब देखिए सब देवता लोग मिलके कामदेव के लगे जाता आ कामदेव से इस सब बात बतावता कि रोवा भगवान भोलेनाथ के तपस्या तूरी ना तो अनाथ हो जाई। कहे से कि पार्वती भगवान भोलेनाथ के पावे खातिर जंगल में जाके तपस्या कर रहल बड़ी। अब देखी भक्त लोग कामदेव भी खतरनाक वाला करे के तैयार, ज्ञान टूट जाओ। अब देखी अप्सरा लोग सोच समझ के भगवान भोलेनाथ के लगे गइल बा। अप्सरा लोग अपन अपन रूप कला, अपन अपन सुंदरता, अपन अपन मोहनी, अप्सरा लोग के बुद्धि फेल हो गइल बा। अप्सरा लोग कहता कि अरे बाप रे बाप, कि भगवान भोलेनाथ के सब के जगह चालू करबो तो भगवान भोलेनाथ नइखी जागत। अब खातिर चल गए बनी। कामदेव के आगमन होते ही बसंत ऋतु छा गई, चारों तरफ फूल फुला गए, नजारा मन के बहुत भावे। ओही जा जल के राख हो गइल, भस्म हो गइल। अब देखिए भगवान भोलेनाथ समाधि से जाग गए बने। अब देवता लोग पहुंचे भगवान भोलेनाथ के दरबार। तने जाके तू लोगिन पता कर लोगिन तो कि सही में हमरा के चाहत आरी कि ना। आ जाके ओ जा हमार जितना शिकायत बा सब जाके उधर कह देवे के बा, कैसहू हमर बियाह काट देवे के बा। सब तेरी हम ही करम। तब देखी तीसर को जाना का कहता रे कि पार्वती आँख खोल, आँख ना तो तहार जिंदगी नरक हो जाई, नरक। आ का उ बौराह के फेरा में पड़ल बाड़ू। पार्वती के समझावे लगले कि बर विषम विषम विषा आ बर ताके एके दिशा। बर के घर में चांद सूरज के ज्योति आ बर पेन्ही ना पियरी धोती। अरे बुझलो एकरा मतलब का होला कि बर विषम विषम विषा यानी 20 आ 60 बरिस के लइका बा। आ बर ताके एके दिशा, एके को ताके ले पंडे हमको डरे से बुझा के मिर्गा छला हो। आज समझ लो गौरा, अरे तू राजा महाराजा के बेटी हो, तू कोनो राजकुमार से बियाह कर तू आ का है बुढ़ऊ के फेरा में पड़ल बाड़ू। ई सब सुनला के बाद गौरा जी से बर्दाश्त न भइल शंकर जी के शिकायत। सब कहतरी कि सुनी ना मम्मी, रउआ सब के ए जदाऊ ना गली, रउआ सब तारी आ अपन अपन घर धारी। हम
करे उहे तो जरिए से बियाह उहे तो बियाह से बियाह करे